का होगे? करम ह फूट गे सुखिया, भाग ह खुल गे वो। काय करम ह फूट गे अउ भाग ह खुल गे कथस का? फूटही तब तो खुलही सुखिया। बात ह काय तेला बने बने बता। तोर टूरी। का होगे मोर टूरी ह? अउ दाऊ के टूरा। हाँ। ये मा रायपुर जवइया हे अउ दुग्धाधारी मंदिर में जयमाला शादी करइया हे। ते ह सोच समझ के गोठिया धरो का? कइसे मैं पी खा गोठियाहूँ या? त ते ह मोर करा, मोर घर के गोठ ला मोर जग करबे कर गा। त तुंहर घर के गोठ ला तुंहर घर नहीं गोठियाहूँ, त कइसे पड़ोसी घर जा गोठियाहूँ त? त हमर घर के गोठ गोठिया ते कोन होथस गा? मैं दरोगा होथों या। हाँ, दरोगा होथस ते कोन होथस? हाँ। अगर बात ह सही हे, तब तो ठीक हे। अच्छा। अउ कहूँ बात ह झूठ होइस ना, त 12 बजाहूँ मैं। अब ये बात ह कोई सत्य होगे, ते 12 दूने 24 बज जाहूँ मैं। हाँ, काकर 12 बजथे, काकर 24 बजथे। अभी मोर बेटी ला तोला पता चल जाही। ले बला, बला, बला। रोशनी, ए रोशनी। का होगे माँ? कहाँ गे रे टूरी ते? मोबाइल बारी डहर तो बइठे रहे हों। त ते बारी में का करत रहे? मोबाइल में बात करत रहे। हाँ, ते रात दिन मोबाइल में खुसरे रह टूरी, रात दिन मोबाइल में खुसरे रह। मैं तोला पूछथों या, ए हमर घर में कोन आथे, कोन जाथे, तोला कोन चेत रहिथे? कोन आहे ते माँ हो? जा।